काजल। हाँ जी। के बात? तन्नै दिखदा कोनी? के हो गया? थप्पड़ क्यां तै मारो हो? काल तेरे तै के कही थी, कपड़े प्रेस करने हैं, जूते धोने हैं, धो दिए? श्याणा, मन्नै कपड़े तो धो दिए थे, पर वा एक जोड़ी रहगी अर जूते मैं धोण लागी थी। फिर मन्नै न्यू सोचा कि ओस पड़ै है, सूखैं कोन्या। तो फिर दोबारा सुखा देंदी, आज तो घाम लिकड़ रहा था। तो मैं उन्हें साफ कर दूंगी, वे कति नए जिसे हो जाएंगे। जबान ना लड़ावै। मारो क्यां तै हो बात बात पे? तन्नै बेरा कोनी, मन्नै ऑफिस में वार ला रही है। नई जोड़ी काढ दूंगी बाप खातर, नई जोड़ी भी तो धरे हैं जूते। फिर कद काढेगी? इब काढूं मैं। जमा शर्म कोनी आवै। टिफिन पैक कर दूं एक बार? टिफिन पैक कर दूं? फालतू की बात ना करया कर। ये क्यों रोला करण लागे सवेरे सवेरे? लो, सब्जी मैंने आपके वहां घाल दी थी फिर। अरे क्या धमकाओ बहू नै सवेरे सवेरे? काम कोई ढंग से करे कोनी। तू करा घर के काम? घर के तो कोनी करता, बाहर के तो करूँ हूँ। काल न्यू कही थी, कपड़े धो दिए। तो इतना ताता तावळा नहीं होया करे, सौ काम है बहू नै। कोई बात ना बाबू, मेरी ए गलती थी, इनकी कोई गलती कोन्या, मैं कर दूंगी। ना कर बाबू घणी इसकी। जा ड्यूटी, वार हो तन्नै। वार हो है। बेटी, तन्नै इसका स्वभाव का बेरा है, गुस्सैल सै यो, पाछै उसे का उसा हो जा है। पर बाबू, इसमें मेरी के गलती है? इब जिसा मौसम हो रहा है, उस हिसाब तै तो काम करणा ही पड़ेगा। इब इनका कहणा है जूते धो दूं, जब मैं जूते धो के धर देती, ना सूखते, फिर भी पिटती मैं तो। हाँ, फिर कलेश करेगा यो, बेरा इसका। मेरे तो कर्मां में पिटणा लिख राख्या है। मैं तो फिर भी न्यू सोचूं आगे ताकि सारा काम तैयार कर दूं। यो घणा खागड़ है, पिटेगा, मन्नै बता अगर किमे कहो तो। चाय बना दूं बाबू? बना दे बेटी। भाभी, राम राम है। राम राम, राम राम। न्यू क्यूकर छुटाण लाग रहा है, कित जा है? छुट्या के, तू मन्नै कई दिन में देखी। अरे देख, देख, मैं तो भाज लिया, मैं आज तो भाभी नै राम में राम करूंगा। देख, कदे गिरड़ता आवे, सीधा पायां में पड़ जावे। ए भाभी, तेरे पां तो गंगा बरगे पवित्र हैं, पड़ जांगा ना तो मौज सी हो जाएगी। न्यू बता, इब काम के है? भाभी, काम तो न्यू कहूं था, पर तेरे आली बेबे ना बीमार सी रहवै है। अरे उसनै कोए बढ़िया अस्पताल हो तो दिखा ल्यांदी, मन्नै ज्ञान कोनी इतना। ओ के रहा, मोती झारा हो रहा है, के पीलिया हो रहा है, के हो रहा है? बेरा ए कोनी, मेरै तो समझ में कोनी। अरे गांव वाले डॉक्टर जितने झोला छाप हैं ना। गांव वाले डॉक्टरां धोरै मत ना जाया कर, तेरे तै कई बार समझा ली, उन्हें ले बैठेगा तू कदे, उन्हें ले जाया कर भ्याणी, अर एक बार पूरी बॉडी का चेकअप करवा दे, बेरा तो पड़ जा के बीमारी है के ना, फिर बढ़िया तरियां इलाज हो जाएगा। ए भाभी, मन्नै कोनी बेरा, तू ले जिए अर जो खर्चा लगेगा ना उतना मैं दे दूंगा, अर उसनै दिखा ले, नी वा मरेगी, मन्नै रंडा करेगी वा। आओ, न्यू बता, मन्नै टाइम मिला है? भाभी, घंटा 2 घंटा का काढ ले, देख। तन्नै बेरा रहा, तेरा भाई सवेरे ड्यूटी पे जावे, उसका रोटी टूका करणा होवे है, आवे है ना, उसतै पहला मन्नै सारा काम तैयार करणा होवे है। घर में एकली बहू मैं, न्यू है मेरा देवर ब्याह जागा ना, जब तो मन्नै सुख सा हो जागा। मैं ताई तै बात कर लूंगा, टेम्पू कर दूंगा, टेम्पू में डगर जिए और आ जिए, 1 घंटा लगेगा सारा। चल फिर तू तेरी ताई तै बात कर लिए, जब वा कहेगी तो मैं डगर जाऊंगी। ठीक सै तो भाभी, राम राम, हैं? राम राम जी। मैं भी नहा धो के ना भाभी, रोटी पो ली के? ओ, रोटी तो मैं पो आई, सवेरे तेरे भाई की पोई थी ना, जदे पो दी थी। के बात की माड़ी माड़ी सी बोल रहा है, के हो गया? माड़ी माड़ी क्यों बोलना है? यो पाणी ताता करूँ थी, मैं नहा लूँ, बाबू नहा ले है। भाभी, पाणी ताता तो हो जाएगा, कोई नई बात हो ना तो छुपांदी अच्छी लागे, थारा तो रोज का है। बता दे भाई नै आज के कही है। कहण में तो के कहेगा देवर, उसका तो रोज का वो ही काम सै। अर मैं तो उसनै इब गलत भी ना बताती। मेरे हिसाब तै किते ना किते मेरी ए गलती है, मैं कोई ना कोई काम छोड़ द्यूँ हूँ जिसमें वो भड़क जा है। पर न्यू हाथ ठाणा तो गलत ही है ना, मतलब मैं चाहे कुछ भी गलती कर द्यूँ, सीधा थप्पड़ मारे है, समझावे कोन्या, बुलावे कोन्या, बतावे कोन्या, पर मारण भाज लेगा। ए भाभी, सारी गलती उसकी है, तेरी के गलती है? घर का सारा काम ए तू करे है, तू नहीं हो ना तो म्हारा घर तो चाले ही कोनी। यो तो के बात सै, मारे ही न्यू तो, मैं ना आई थी जब भी घर तो चाल ल्याए करता, पर उसनै अपणी बीरबानी की इतनी तो समझणी ए चाहिए। अक न्यू बात बात पै हाथ ठावैगा तो मैं कद तक सहूंगी? मैं बाबू तै करूंगा बात, पर उसनै तो जमा ए हद कर दी। बाबू नै देख लिया वो सारा काम, बाबू आगे होया था, बाबू नै तो खूब धमकाया, पर किसे की मानता तो कोनी। जे किसे की माने तो मैं ही उसके आगे जाकर रोण लग जाऊं, अक समझा ल्यो इसनै। या ए बात तो सै, मेरे भी समझ में कोनी आ रहा, उसके दिमाग में बड़ के रहा है। बेरा ना, मन्नै तो इसा लागे है, मैं उसकै जबरदस्ती पल्ले ला राखी हूँ, मैं उसनै पसंद कोन्या। ए भाभी, दाऊं हमनै पूछी थी ब्याह करया जब, देख ले भाई, या छोरी है, पसंद है के? न्यू बोल्या, थारी मर्जी में ही मेरी मर्जी है। तो फिर इब क्यों करे हो मेरी गेला न्यू? बता इब के कर दिया मन्ने, इब के मैं न्यारी होगी? मैं तो इसी आई थी, अर इसी ए इब सूं। उसने तो जमा छाती में पा ला लिए, किसे की ए तो कोनी मानदा। ठीक सै भाभी, तू दुखी ना होवै, मैं कर ल्यूंगा भाई तै बात। अर एक काम करिए। बात बूत तो ना करिए तू, खामखा न्यू कहेगा मन्ने तू सिखा दिया। अर के बेरा के का के कह दे, उसका बेरा कोन्या, बेरा ना किसा ही दिमाग हो रहा है। चल तेरी रोटी घाल दूं। ठीक सै, आ जा। यो पाणी घालिए एक बाल्टी में। कोई हड्डी टूट जाए बुढ़ापे में, लाग रे, नीचे ना जाओ। व्यायाम करना चाहिए आदमी ने, बॉडी फिट रहे। हाँ। और तू खा खा के देख किसी होगी, 70 बीमारी हो रही तेरे। फिर मैं के आगे का खाऊं, खाओ तो आप भी सो। तो थोड़ी हांडा फिरा भी करे। ठीक सै, मैं न्यू कहूं थी वा मेरी पेंशन वाली कापी कड़े सै? पेंशन वाली कापी? हाँ, ले आऊंगी। अरे मेरी कापी भी तेरे धोरे धरी है, खो दी के? खो दी? मन्ने उस दिन आप तै दी थी। देख भाई, इसका खाया पिया याद कोनी रहा ने। मेरी कापी तेरे ते संभलाई, तूने बैंक में कोनी आवा था आपी। हाँ। कित खो दी? मन्ने तो इकट्ठी ए थी, फेर मन्ने न्यू लाग्या आप तै दे राखी मन्ने तो। मैं तो भूल गई जी कड़े गई, मन्ने तो कोनी बेरा। मेरी गोज में 10 रुपये कोनी छोड़ती तू, कापी के देगी मेरे ते? हाँ, फेर घर चलाऊं तो मैं सूं ना, और कोई थोड़ी चलावै है। 10 रुपये किस तरह छोड़ दूं? पिया होगा जाके न बाहर ना। घर तो चलावै है, कापी का मेरा नाम क्यों ले है फिर? याद कर ले कड़े धरी है, मन्ने भी पेंशन लेणी है। मन्ने तो सारे ढूंढ ली तो, मैं तो लाग्गै उड़ै बाजार में भूल आई, कुछ सामान लेवा थी उस दुकान पे। बस तो, इब 200-200 रुपये और लागेंगे, नई कापी कढ़वावांगे तो। कोई बात ना, तू गुस्सा ना हो। हाँ, तेरी गलती है जिद गुस्सा ना हो, और मेरी गलती होंदी, इब तो सिर फोड़ देंदी। अरे चाल लांगे, चीड़ सै बैंक में। बैंक में चालांगे, तू याद कर ले, के बेरा आड़े किते दराज दुरूज में धर रखी हो तने। बेड में पास का है तो, उस सूट कै गेल धर दी हो मन्ने कदे ले आई थी जिद। बोल, इसके याद ए कोनी कड़े धरी है। तू उस लिफाफे में घाल री थी, मन्ने को ध्यान है। छोड़ो के दिमाग मेरा, कोई तो रिंगट अर कोई तम। तू चेक कर ले कापी ने। ठीक सै। क्यों 400 रुपये लगवाण लाग रही है? ठीक सै तो। नहाण का पाणी गरम कर दिया के? कर रखा है, नहा लो, चालांगे फिर। ये लुगाई ने खून खा लिया भाई। सुनो के? हाँ, बोल। मेरी माँ का फोन आया था। फोन आया था? फिर क्या हो गया? रोजाना आया हुआ है, फिर कौन सी नई बात सै? बीमार हो रही सै, 5-7 दिन खातर बुलावै सै। फिर तू कौन सी डॉक्टरनी है, ले दवाई गोली दे देगी उसने? स्याणा, न्यू कहवै थी 5-7 दिन रह जाएगी, मदद हो जाएगी, सहायता हो जाएगी मेरी माँ की। बावली हो रही है तू, सेवा करेगी उसकी? खुद बीमार रही, तेरी भाभी रही घर ने, वा सेवा कर लेगी उसकी। के सासू कोनी लागदी? एक तू ए घणी प्यारी लागै उसने। स्याणा, भाभी लवे काम घणा हो जा, रल मिल के कर लांगे। अच्छा, रल मिल के कर लांगे? यार बाबा हो ताड़ी बाजे, मेरा रोजाना 500-500 रुपया की तेरे दवाई आण लाग री, मैं कितना भुगतूंगा तने? माँ नू बेटी की याद आया करे। इब न्यू बता दे, जाना है या ना जाना स्याणा, रोला ना करे। इब लग तो रोला करया नहीं था, अर जै घणी बोलेगी ना, पांच चार और टेकूंगा तेरे। बोल बाली खड़ी हो अर भीतर जा। ठीक है स्याणा, दिमाग ना खराब करे। तेरा ही दिमाग सै, बेरा कोनी कड़े पल्ला पड़गी। आ जाओ। माँ, बाबू। या कौन सै? या थारी बहू है। बहू सै? के मतलब इस बात का? हमने ब्याह कर लिया माँ कोर्ट में। अरे किसे तै बूझी ना, ताजी ना, मर्जी ते फैसले लेगा सारे। तो के करां बाबू, इनके घर के कोनी मानने थे, हमें ना मजबूरी में यो फैसला लेना पड़या। इनके घर के कोनी मानने थे, इस बात का के मतलब है भाई? तने म्हारे ते पूछी के? अरे इब नू बता दे, ब्याह करके ल्याया है, इनके घर के माने, अक भजा के ल्याया है? कोर्ट में ब्याह कर लिया भाई हमने। तै फंसवावै भाई, दिख गया हमने तो, पुलिस केस करवा के मानेगा। पुलिस केस क्यां का हो था, पक्के काम कर रखे, कागज बन रहे म्हारे। तो देवर, या तो चीज गलत है ना, बापू और तो बता देंदा, या बात कर लेते आगे। भाभी, मैं न्यू सोच्या कदे ना मानन है, और फिर हम एक दूसरे बिना रह कोन सकां थे, ज्यांतै हमने यो कदम ठा लिया। है बात। हाँ, सारे फैसले तू ही लिए। सही है बेटा। चौधरी हो गया बाबू यो। जिंदा जी है ना, तो जिंदा जी मरवा दिए तन तो दांव सर। गांव में के मुंह दिखावांगे, सोच तो ल्यो। बाबू, कोई बात ना, इब अच्छा काम होया है, क्यां तै नाक मारो हो, आगी बहू इब तो जाणते रही अपने। अर ऊं भी देवर का ब्याह तो कहना ही था, जै इसने अपनी पसंद तै कर लिया तो और अच्छी बात सै, घर बार सुथरा बसा लेगा। क्यों बेटी, म्हारी पसंद के भुंडी थी? माँ, तू ले रखी है। मैं न्यू ना कहती। कोई बात ना माँ, ले जा इसे भीतर। मैं इसने सारे काम अपने आप सिखा दूंगी, सीख जावेगी माया। डिम्पल, इसतै न्यू बूझ ले, कड़े की छोरी है, उनतै बात भी करनी पड़ेगी। कर ले बाबू, तू आराम कर ले। और पुलिस वालिस में नाम लिखा देंगे बेटा, खामखा बेइज्जती और भी हो जाएगी। किम्मे कोनी हो माँ, तम घणी भड़क ना दो। करांगे घाट इसका भी। देख लिए। इससे न तो सिर पे रखा घणा यो। कोई बात नहीं, जाओ। कमा दी हो या गड़ जा ले। आए, यो उठण का टाइम सै? अर को राम राम ना, को श्याम श्याम ना। को घणा टाइम हो रहा है? 10 ए तो बजे हैं। मैं अपने घर नै इसे टाइम उठा करती। वो तेरा घर था, यो सासरा है। यो भी घर ए है मेरा। ब्याह करके आ रही हूँ तेरे छोरे गेल। हाँ तो सासरा हो गया, मैं तेरी सासू सूं, राम राम भी तो होंदी होगी सवेरे सवेरे। बुढ़िया, मेरे दिमाग खराब मत करे, चाय घाल के ल्या दे मेरे ती, जा। चाह ना, तन्ने तो कॉफी ल्या के दे दूंगी मैं। वो तो ल्याणी ही पड़ेगी, क्योंकि आज मेरे कमरे में मेरे ती चाय नहीं पहुंच रही और मन्ने कमरे में लेने की आदत सै। तेरे बाप के तन्ने घर तै नौकर ल्यांदी गेल ए, ठीक सै? हमारे तेरे नौकर तो नहीं, बना ले और पी ले। मेरे ते चिल्ला के बात करने की कोई जरूरत नहीं है, समझ गई? चिल्लान चिल्लान नहीं तो थोपड़ पे मारूंगी मैं। और मैं मरवा लूंगी, इसा हाल कर दूंगी, कुत्ते खां ना खीर, समझ गई? तो थोड़ी नीची आवाज में बोल मेरे ते, तेरी नौकर ना हूँ मैं। अपने घर में नौकरानी का उसके काम करना है। एक बात सुन बेटा, वा बड्डी बहू भी तो काम करे है, तू भी काम कर ले, तू भी बहू सै। तेरी हिम्मत क्यूकर होई मेरे तै आते चिल्लाण की? मेरे घर में आज ती मेरे ते किसे ने ऊंची आवाज में बात नहीं करी अर तू मेरे मारण की बात करे। मैं बताऊं हूँ, अपनी हद में रह, उसकी माँ है जब तै छोड़ राखी है, नहीं तो तेरा इसा हाल बना दूं और याद रख कर पूरी जिंदगी। तो बेटा मैं न्यू तो कहूँ हूँ, तू उठी है लेट, हैं, सारे नहा धो लिए, सारे घर का काम हो रहा, ये भी इतनी लेट उठेगी तो बेटा कुकर चाह देवां तन्ने, बिस्तर में चाह म्हारे देण की रिवाज कोनी। अर मेरी बात सुन, दो कप बना ल्या, मैं भी पी लूंगी, तू भी पी लिए। मन्ने ना आती चाह चू बनानी, और मत दियो तो मेरे ते चाह, मैं तेरे बेटे ते कह दूंगी, अपने आप मेरी बिस्तर में चाह पहुंच जावेगी, तो तन्ने भी टेंशन लेने की जरूरत नहीं है। पर हाँ, मेरी नींद के बाबत कुछ नहीं कह दोगे, मेरी मर्जी तै सोऊंगी, मेरी मर्जी तै उठूंगी। देख, थोड़े है ना, घर का हिसाब तै चालना पड़ेगा बेटा। जब अगली बहू है वा, हैं, वा 5 बजे उठे, तू 6 बजे उठ ले। मन्ने दुनिया तै कोई मतलब ना है, दुनिया चाहे गू खाओ, मन्ने अपने आप तै मतलब है, मन्ने बेरा मेरे हिसाब तै मन्ने के करना है, समझ गई? कसूती आगी भाई, या तो बहू के आगी, थानेदारनी आगी, हद कर दी भाई। आज तक मेरे बडली ए कोनी स्यामी बोली, करम फूट गए, बेटा ने फोड़ दिए भाई। अरे यार, तू समझण की कोशिश कोनी कर रही, मैं घरां हूँ। अरे मन्ने टेम लगा जद मैं आ जाऊंगा तेरे पास, पक्का मिलण। कौन है, दिखाइए। करो। दिखा दो कौन है एक बार। क्यों? किससे मिलने जाओगे? फोन दिखा दे। अरे दोस्त का फोन था। दोस्त का ना था, मन्ने बेरा, फोन दिखा दे। कहण लाग रे दोस्त का फोन था। दोस्त तै तू नू तो कोनी कहा मिलण आ जाऊंगा, और नू है, नू है। तै ये है ना, फालतू वो ना कर। फोन दे दे मन्ने, फोन दे दे। बस बहुत होगी आज, मन्ने बेरा लाग लिया, तू की ढाल मेरे ते बचता हांडे है। फोन क्यों दे दूं? फालतू की बात ना करे, समझ गई? तो तू मन्ने धोखा देने लाग रहा है। मैं उस दिन की तेरी इज्जत करती आ रही थी, मगर नू कोई बात ना, चिड़चिड़ा हो रहा है, मेरे तै गुस्सा हो रहा है, मन्ने काम ना करया, मन्ने नू ना करया, मन्ने के बेरा पाटे, तन्ने बाहर की दाल रोटी भाण लागी। तब के चाहो है? मन्ने दिखा दे कौन छोरी है। छोरी दिखा कोनी, दे। छोरा था। छोरी थी। जब कहण लाग रहा मैं, छोरा था। और बात सुन ले, कोनी पसंद तू मन्ने, समझ गई? बात सुन ले, ऑफिस के घणे काम हो, तन्ने सारे बता के करूंगा। और माणसां की बातां में बड़न की कोई जरूरत कोनी, नहीं धरती पर तो खो दूंगा। तो काम करो ना, नू किसे ते मिलण जाओगे, किसे ते बात, चलो ठीक है, मैं मान गया आपके ऑफिस की कोई छोरी होगी, तो मन्ने एक बार दिखा दो, मेरा पेटा भर जाएगा। मन्ने नहीं बेरा, मन्ने देखनी है, देखनी है। अरे, फालतू नहीं, जान तै मार दूंगा, मैं टेक नहीं लगाऊंगा। और आराम तै जाके नीचे मर जा, समझ गई? आखिरी बार समझाऊं। क्यों करण लाग रहा मेरे गेल नू? मैं तन्ने ना पसंद तो मन्ने सीधी कह दे, मन्ने बता दे, पर मैं नू रोज रोज तो थक ली। जा, आ काम कर ले तेरा। ना। के कहण ला रहे हो? के कहण ला रहे हो? या बिगड़ी थी के मेरी? इससे बढ़िया तो जब पैदा हुई सारे मेरा गला घोट देते, मन्ने मार देते। एक बात बता, इसने छोड़ दे, ये फुला फुला धरण लाग रही, के काम आवेंगे? किमे काम करा रे। कै दिन हो गए तन्ने आई ने? 10 दिन हो गए। भाभी का अर माँ का हाथ बटाओगी ना तो ठीक रहेगी। मेरा तो थारे घर में जी ना लाग रहा। जब तुम बाहर चले जाओ ना, कोई मेरे तै बोलता भी कोन्या। किसे का भी नेचर समझ में नहीं आ रहा मेरे को थारे घर में। घर में इतने तो आदमी हैं, कोई तू एकली है? अरे एक बात बताऊं? इतने आदमी होने के बाद भी कोई मन्ने अपना नहीं समझता, कोई प्यार से भी नहीं बोलता। बस सबका काम की लागी रहे, जल्दी उठ, काम कर, हमने भी खवा, खुद भी खा। क्यों, तन्ने बेरा ना, मेरे घर में नौकर काम करया करते, मन्ने कदे किमे नहीं करया। फिर भी। तेरे घर में नौकर काम करदे होंगे, पर आड़े कोनी करदे। अरे यो गाम का काम है, गाम में एक आधा काम तो करना पड़या करे। तन्ने मेरे तै न्यू कही थी कि तन्ने मैं अपनी पलकां बिठा के राखूंगा, पर ना, तन्ने मेरे सारे सपने तोड़ दिए। अरे कहने की न्यारी बात होया करे, तो तन्ने कोई दुख थोड़ी है। अर घर का काम तो लुगाई करे ही करे। फिर मैं करूँ ना सुबेरे, इब तो मैं जल्दी उठण लागी। पहले मैं 11 बजे उठा करती, मैं 9 बजे उठूँ और नहाऊँ हूँ, नहा धो के थारे मंदिर में जोत लगा दूँ, फिर मैं रोटी खा लूँ हूँ चा गेले, रोटी खा के और फिर मैं सो जूँ। यो काम करण लाग रही। यो काम सै? जोत लगाऊँ ना सुबेरे उठ के। 9 बजे लग तो घर का सारा काम हो ले है। तन्ने तो काम देख्या ही कोनी है। काम देखणा हो तो सवेरे 4 बजे उठिए, देखिए भाभी अर माँ क्यूकर मजदूरां की ढाल लाग हैं। देख, मैं कोनी करूँ कुछ भी काम, मन्ने आता ही तो मैं कितना कर लूँ। बावली, तन्ने वा बात तो सुनी होगी ना, लुगाई चाहवै ना तो स्वर्ग ने तो नरक बना दे, और नरक ने स्वर्ग। बस यार, मन्ने ज्ञान ना देवे, मन्ने सब बेरा लाग गया कि तू तो मेरे ते प्यार ना करता, इसी तो तेरी माँ है, सुबेरे उठते लेक्चर देण लाग जाए, और इसा ही तू हो रहा है, क्यों? बावली, यो लेक्चर कोनी, इसने समझाणा कह्या करें। अरे एक बात बता, जब मैं तेरे ते प्यार ए नहीं करदा हुंदा तो ब्याह क्यों करदा? आपां घर में कट्ठे रहवां हां, अलग कोन रहंदे। अर घर में कट्ठे रहो ना तो काम करना पड़या करे। तो फिर अलग रह लेंगे, पर यार मेरे पे काम ना होवे, तन्ने बेरा है ना, मैंने पहले ही कही थी तेरे ते। अरे तो नू थोड़ी कहवां हां, उठदे सारा घर का काम कर दे, जितना बने ना उतना तो कर ले। ठीक है। हाँ, कोशिश करिए। अरे एक काम कर, जा चा बना ले थोड़ी सी। भाभी सिखा देगी, उसमें के गेरया करे, के नहीं। ना। कदे कुकर में चढ़ा दे, सीटी मरवा दे। मैं नहीं बोलती, ना तो तेरी माँ तै, ना तेरी भाभी। तुम चलो, तुम बनाओगे, मैं देखूंगी, देख के सीखूंगी ना, और फिर आप भी पियो और मैं पियो, गालों की। चल आ जा, आज मैं सिखा दूंगा। सुनो के? हाँ बोल, कित जा रही थी? ताई होण के जा रही थी मैं तो। ताई के जा रही थी? क्यों धक्के खा रहे? घर में रह लिया करे। 24 घंटे धक्के खाने, कुआ उसका घर ना झांकना, कुआ उसका घर ना झांकना। आपने एक बात बताऊं मैं? इब के बात बताओगी? गांव में एक जिक्रा हो रहा सै। हे राम, किसका जिक्रा हो गया? मेरे ख्याल में चौकीदार तू है गांव की। राजवीर जौन सी लव मैरिज करके ले आ रहा ना बहू, वो घर का किमे कोई काम कोनी करती, सारयां नू तंग करके रखे। तन्ने तो तंग कोनी रखदी ना, के को कुआ में पड़ो के झेरा में, तन्ने के मतलब है? दूसरे की टेंशन पाल लेगी, अपनी तो मिटती है कोनी। स्याणा, ताई होण किनी जा रही थी, वहां जिक्रा चल रहा था, जै भी मैंने थारे आगे जिक्रा कर दिया। बस तो, इब चुप रहा करे, ठीक सै, घणा ध्यान ना रखा कर बाहरल्यां कानी, अपने तै मतलब रखा करे। ठीक है, तू तो नी भौंकता रहेगा। चल नी बे। अरे क्यां तै बांध के बिठा दिया अड़े, के बात सै? मैं पा लिया दुख। तेरे क्या दुख लग गया भाई? थमने कोनी बेरा, 24 घंटे कळ्या रहण लागी घर में। कळ्या करे तू, और कोई कोन करदा। ओ बाबू, मन्ने कोन बेरा, मेरा पैंडा छुटवा दे इसते। दिमाग खराब है तो कितरा, पैंडा छुटवा दे। इतनी तो बढ़िया बहू रही, खूब सेवा करे है, के कोन करदी तेरा वा? 24 घंटे मेरे गेली पड़ी रह, कदे मेरा मोबाइल देखा, कदे किमे। फिर तेरा मोबाइल देख लिया, के हो गया? तेरी लुगाई सै वा, हक सै उसका। मैं रखना है तेरे बाबू का ध्यान, कित जा सै, कित नहीं, हैं? तेरे क्या आंट होगी तो फिर इस बात की? वा तेरी बहू सै। तेरी माँ ठीक कह है, लुगाई का फर्ज हो अपने धणी का ध्यान रखण का। तो मेरे मामले में इंटरफेयर करने की जरूरत कोनी उसने, समझा दे उसने अच्छी ढाल। तू बोलण तो उसने देंदा भी कोनी, धमकाई जा है, जी में आवे जिद्दे थप्पड़ मार दे उसके। तो के करूं, बार बार काम ही इसे करे वा। बेटा, इसी बहू दीवा लेके भी कोन पाओगी। अरे सारा काम करे, उसके मुंह में जबान कोनी। ओ बाबू, मन्ने कोन चाहिए इसी बहू, ठीक, मन्ने तो तलाक दुआ दोगे ना, मैं न्याल हो जाऊंगा। हाँ। दोबारा जबान पे या बात ना लियाइए। एक ने तो नाम कढ़वा दिया और तू यो और काम कर दे। किसका फोन आ गया? ये ताश आले भी बस हैं। ठीक सै, तम देख लियो के करना और के नहीं। करना यो है, फालतू बोलने की जरूरत कोन्या। समझा दियो इसने अच्छी तरियां। कल भी मारे उस बहू कै। माँ, थोड़ा क्या रहा, बेरा ए कोनी। कल किते फोन फान कर रहा था यो, और बहू ने कही होगी, पट दे ही मारे उसकै। बेचारी वा तो आके बतांदी भी कोनी। बेशरम हो रहा है। कौन ओटेगा इसने? न्यू कह तलाक करवा दियो। हाँ, एक बार ब्याह गया वो थोड़ा सा। ठीक सै, भले टेम थे। आज म्हारे रिश्तेदार बढ़िया हैं। एक ने तो नाम कढ़ा दिया स्याणा, कदे यो भी बेइज्जती करवा दे। किमे कोनी हो। बेरा ना, के बना के ल्याऊं, तरका तो रोटी घाल लूं, चाय बनाऊं। खा राखी रोटी, दिमाग खराब कर दे हैं। कोई बात ना। मैं तो इनते ही बात करूँ, ताश आले के कहीं। कर लो आप बात। देख, आड़े बैठी है, मैं तन्ने सारे घर में टोह्या, के करण लाग रही है? मैं ना कोई अच्छी सी जगह देखूं घूमण ताई। घणे दिन हो गए अपने ब्याह ने भी, किते घूमण चाल पड़ेंगे इब। इब्बे कोन चालां, तन्ने बेरा है यार, घर का माहौल के चाल रहा है। मन्ने तो सारा बेरा है, बस थमने ना बेरा। मेरे बारे में कोई ना सोचता, मेरी फीलिंग की किसे ने परवाह कोनी। ठीक है यार, बस मैं तो कुछ कहती ही कोनी। अरे हमने सारयां ने परवाह है, पर एक बात बता, जाडा कितना हो रहा है, कड़े घूम के आवांगे यार? बेशक हो रहा हो जाडा, मनाली चालेंगे, उड़े बर्फ गिरती होगी। ओहो, मनाली में तो बावली जम जाएगी, जाडा बेरा कितना पड़े है। मेरा दोस्त है एक फौजी, उसकी ड्यूटी आ रही है, वो कहता भाई दिन में भी इतनी बर्फ पड़े है। तो यार बर्फ पड़े जब भी तो मैं जाऊँ, बर्फ ही देखण जाऊँ और करण के जाऊँ आड़े? अरे तो बर्फ आड़े देख ले, अपने फ्रिज में घणी ए सै यार। ठीक सै, थम मेरे तै बात ए ना करो, जाके ना अपनी माँ धोरे बैठ जाओ, थमने तो ये अच्छे लागे, मैं तो अच्छी लागती ए ना, खामखा ही आड़े गेर दी झोपड़ी में ल्याके ने। अरे झोपड़ी क्यों है, इतना बढ़िया घर है अपना। बस यार मत बोलो मेरे ते, मेरी किसे ने परवाह कोनी है, तो मन्ने देख ली ना, तो मन्ने किते घुमा के ले आया। तू एक काम करिए, ट्रिप देख ली तने, आगले महीने की टिकट बुक करा ले, आगले महीने चाल पड़ांगे। नाराज ना होया कर, तने बेरा ना, तू नाराज हो जा ना, मन्ने किमे भी अच्छा कोनी लागे। ठीक है, कोनी होती नाराज। फिर तुम इसे काम ना करया करो, मेरी सारी बात मान्या करो। मैं थारे खातर आ रही हूँ अपना घर बार छोड़ के। अरे तो मैं तेरी सारी बात मानन लाग रहा, और के मानूं? माँ अर भाभी ने किमे नहीं कहण देंदा, जो कहवे है वो ही घर में होवे है, और के मानां? ठीक है लाडू, तू भी मेरे ते नाराज ना होया कर। ठीक सै। नू बताओ, तुमने रोटी खा ली? घाल के देओगी जब्बे तो खाऊंगा। एक काम करो ना बाबू, आप अपनी भी ले आओ, मेरी भी ले आओ, ऊपर बैठ के खा लेंगे, धूप सही निकल रही है। तू तो यार सारे काम मेरे पे करावे है। कितने ना, फिर आप मेरी जान हो ना, मैं आपकी जान, आप मेरी जान हो, तो फिर आप दोनों एक दूसरे का काम करेंगे ना, और तो करे कोनी कोई आके। आपां दोनों नहीं, नू बोल्या कर, तू मेरा काम करया कर। ना ना, मैं भी करूंगी आपका काम। इब फिलहाल आप रोटी ले आओ, दोनों बैठ के खा लेंगे चटाई बिछा के। लासी पीओगी के? ना, आप ए पी लियो, मैं कोनी पीती लासी। अरे पिया कर बावली, गाम की लासी या शहर की कोनी थैली आली, पीवेगी ना लासी भी दूध बरगी लागेगी। ठीक सै, मैं ल्याऊं हूँ। ठीक सै, मेरे भी ले आइयो फिर लासी। ठीक। बाय। बाय ना, दिल्ली जाऊं। नीचे तो जाओ, पानी भी ले आइयो, मन्ने पानी पीने की आदत है। ना, ये तेरी अच्छी बात सै के? क्या हो गया? अच्छा, इब तने बेरा भी कोन्या, कितने एक दिन मन्ने और बाहर रखेगा तू? अरे क्या हो गया? ब्याह कर लिया और के चाहिए तने? घर दे राख्या, प्लाट दे राख्या रहण ने। या ए बात मैं कहूँ, जब ब्याह कर राख्या है तो अपने ढूंढ में क्यों ना लेके जाता मन्ने? तू समझण की कोशिश कोनी करदी। इब मन्ने मेरे बाप ते बता कोनी राखी कि मैंने ब्याह कर राख्या है। फिर बता ना, कद बताओगा? या छोटी सी झोपड़ी बना के दे राखी तने मेरे ते। एकली कद तक रहूं इसमें मैं? एकली क्यों है? तू तो आवे है, थोड़ी सी देर फिर चला जावे है। तो यार, तन्ने कोनी बेरा, सौ बहाने मारने पड़े घर में, नू कोनी हुंदा। मैंने तो बहुत गलती करी तेरे गेला ब्याह करके ने। अच्छा, इब गलती लागे है? दुनिया के आदमी अपनी लुगाइयां ने घुमावे है, फिरावे है, अपने घरां राखे है। तेरी की तरियां कोन्या, एक तू पहला मर्द जो है अपनी लुगाई ने बाहर राखे सै। तू है ना घणी भड़क ना ले, नू लगा ले, 2-3 दिन की बात सै, फिर मैं बात कर लूंगा घर ने, अर तन्ने ले चलूंगा। तो घणा गुस्सा ना करे, घुमा के भी ल्याऊंगा। तो रखे, कितने महीने हो गए? कै महीने हो गए यार, प्यार ही तो करया करे, 2 ही महीने तो होए ब्याह ने। फिर 2 महीने बेरा कितने हो जा हैं, पहाड़ बरगे दिन होवे कती। तो आण तो लाग रहा था, तो रह, नू तो सै कोनी भी घर नहीं रहूं मैं सारा 2 दिन। बस आ लिया, पाछे नू कह देगा, काम धंधा जाऊं मैं, काम धंधा जाऊं मैं। तो थोड़ी सी देर घर रह सै तू। तो पागल, नौकरी नहीं करूंगा तो खाओगी के? खा राख्या सै, मन्ने तो किते तेरी टुक्कां की जरूरत ना। तू समझण की कोशिश करया कर, नू ना करया कर, सारी हाण खाऊ पाड़े रहा कर, प्यार तै बात कर लिया कर मेरे तै। ओ तन्ने अपने घर क्यां तै भी बात ना करवाता, के बात? ना माँ तै बात करवाता, ना बाबू तै बात करवाता। अरे मेरे बाबू पे फोन कोनी, स्विच ऑफ आए जा उसका। तो घरां जाके तो बात करवा सके है, तेरा तो नंबर है। ठीक सै, मैं करवा दूंगा, घणी भड़क ना ले। आज करवाइए बात जाकर, ठीक? ठीक सै। और तू ना करेगा ना बात, तो मैं आपे कर लूंगी। घणा गुस्सा नहीं करया करे, परसों तैयारी राखिए, ठीक सै ना, फिर चलांगे घर नै। ठीक सै। ठीक। तैयारी तो मन्ने कर ए राखी है, रोज न्यू बाट देख ल्यूँ हूँ, आज मन्ने लेण आवैगा, आज मन्ने लेण आवैगा, पर तू क्यां नै लेण आवै मन्ने। गलती होगी यार, माफ कर दे, कान पकड़ूं हूँ। बस कर राख्या है। तू तो मेरे सूट सिमवाण के भी कह था, ले तेरे सूट सिमवाऊंगा, वे भी ना लेके आता तू। अरे सिमवा दूंगा, क्यों भड़क ले रही तू इतनी? एक ए सूट सिमवाया तन्ने इब ताईं मेरा। मन्ने रोज दिलासा में राख दे, तेरे सूट लेके धर राखे घरां। तो यार नू बता, तनख्वाह हुई जद दुआ के ल्याऊं। हर महीने तनख्वाह आवे तेरी, कित जा भाई सारी तनख्वाह? तो किमे तो घर नै भी देणे पड़े हैं, अर किमे तेरा किराया लाग जाए इस घर का। किराया के कुछ भी ना लागता, 5000 मेरे ते दे के जा, 5000 कदे किराया चला जा, बिल चला जा, यो सामान आ जा महीने का, और के रह जा भाई? चल। मेरे धोरे तो एक धेला भी ना बचता तेरे रुपये। कोई बात कोनी, तू टेंशन ना ले, ठीक? सूट भी दुआवांगे और घर नै भी लेके चलूंगा। आ जा। बेरा ना कद लेके चलूंगा। पड़ ना जाइए। के बेरा के के सोची थी तेरे गैल मन्ने, घूम के आऊंगी। अरे टेंशन ना लिया कर डार्लिंग तू। बणा दी भाभी चा? ल्या, बाबू तै दे आऊं मैं। एक मिनट, थारे ती ना बणाई मन्ने, मन्ने तो उन ती अर मेरे ती बणाई है बस। उन ती अर मेरे ती बणाई है? ए, इस टाइम बाबू भी पिया करे, उसकी भी बणा दिया कर आगे ते। तो फिर मैं के नौकर छोड़ राखी हूँ, बाबू नै बणा कर पी लेगा अपणी। बाबू बणा के पीऊगा इब चा? बाबू ही पीऊगा बणा के, उन्नै पीणी होगी तो। हमने पीणी थी, हमने अपणी बणा ली। मैं कुछ कहण लाग रही हूँ, मेरी बात सुण ले नैना। तू इस घर की बहू है अर तन्नै आई नै भी एक महीना भी नहीं होया है, तू ये ढाल क्यूकर बोल सके है? मेरा मुंह है, जिस ढाल बोलूंगी, मेरी मर्जी। तो हम न्यारे न्यारे थोड़ी होए हैं जो तू अलग बणा के पीऊंगी, बाबू अलग बणा के पीऊंगा और मैं अलग बणा के पीऊंगी। तू है कौण मन्ने समझाणिया? मैं तेरी भाण हूँ, बड्डी जिठाणी लागू हूँ तेरी। मैं नहीं समझाऊंगी तो तन्ने समझाऊगा कौण? तू तो इतने दिन में सर पे खेलण लगी। मैं तेरे सर पे तो ना खेलती, मन्ने तेरे तै समझा राखी, मेरे तै थोड़ी कम ए बोल्या कर, मेरे तै दूर रहा करो तम, अपणी मर्जी की। देख उरा, तू धीरे धीरे काम सीखेगी ना, जब आऊगा तन्ने मैं बताऊंगी, तन्ने नहीं बेरा हो तो तू मेरे तै पूछ ले। इब सारे माणसां की चाह बणेगी तो कितनी चीनी लागेगी, कितनी पत्ती लागेगी, कितना दूध लागेगा, मैं सिखा दूंगी तन्ने। मैं इस घर में किसे का भी काम ना करूं, जिसके मैं ब्याही आ रही हूँ ना, हाँ, उसका तो करूंगी, वो भी जितना मेरा जी करेगा उतना सिर्फ। ब्याही इंसान, एक छोरी सिर्फ अपणे आदमी के ना आया करे। जब उसका बंधन बंधे ना, तो सारे घर गेला बंध्या करे। वा अपणी माँ नै छोड़ के ना आड़ै सास बरगी माँ धोरै आया करे, अपणे पाप के बाप नै छोड़ के ना अपणे धर्म के बाप धोरै आया करे। अर मैं तो तेरी भाण हूँ, जिठाणी हूँ। मन्ने जब अपणे माँ बाप छोड़ दिए तो मैं इन्हें के समझूंगी? सिर्फ या सासू है, यो सुसरा है, और तू मेरी जेठाणी है, ना कि मेरी भाण। सासू सुसरा जेठाणी ए समझ ले, नेग तो निभावेगी ना। इब हम न्यारे नहीं हो रहे, तो मेरी नहीं, अपणे जेठ की नहीं, कम तै कम माँ बाबू की इज्जत राख ले। इन खातर बणा दिया कर जो बणावे, हमने कोनी जरूरत तेरे क्यों राख लूं इज्जत? है कौण ये? राखेगा इनका बेटा इज्जत, मैं ना राखूं। इनका बेटा भी तेरा किमे लागता होगा, तेरा धणी लागे, तेरे धणी के माँ बाप सैं ये। तेरे धणी के माँ बाप मतलब तेरे माँ बाप। समझण की कोशिश कर, जितना इन चीजां नै समझ के चालेगी ना, इतना ही समाज गेला बढ़ पाओगी आगे। मन्ने किमे समझणा कोनी, तू आगे तै हट जा, चा ले जाण दे, ठंडी हो जागी, फिर मन्ने गरम करनी पड़ेगी। ऊं भी तेरा देवर थक रहा है, मन्ने मतलब ना इस घर में किसी से भी। खामखां ए मेर ल्यूं थी मैं तो इसकी। अरे कितनी देर होगी हमनै आड़ै खड़्या नै, पूछण लाग रहे तेरे तै, कौण सै या? बता दे नै, इब भी क्यों डरै है कि मैं तेरी बहू हूँ। बहू है? तो फिर मैं कौन हूँ? कौन है या जो बीच में बोलण लाग रही? या घर में नौकरानी है, काम करण खातर राख राखी। के कहण लाग रहा रिंगट? सही कहूँ हूँ, गलत के है इसमें? काम करण आली राखी सै? अरे या बहू सै तेरी। क्यां की बहू सै? मैं कोनी मानता इन रिश्ते नै। तू कोनी मानता, हम मानां, हमारे घर की बहू सै या। डिम्पल, के सुणन लाग रही हूँ मैं? तू सही सुणन लाग रही है, जो सुणै है जीजी। बहू हूँ मैं इसकी। बताई कोनी तेरे तै इसने? न्यूए मुंह ठा कै आगी के अपने घर बार नै छोड़ के नै? पगला। बेबे, मुंह ठा के नहीं आई, ठीक है, सारी बात करके आई सूं। के बात करके आई है जब तन्नै न्यूए ना बेरा इसके घर परिवार में कौन है, कौन कोन्या? मैं इसकी लुगाई हूँ, 5 साल हो गए म्हारे ब्याह नै। ब्याह मेरा हो रहा कोर्ट में इसके गेल। 2 दिन तै ब्याह करके नै, अर तू चौड़ी होई हांडै है। अर मैं जो इसकी रोज मार खाया करती, रोज इसकी गाल सुण्या करती, तेरे खातर, इसके खातर मारा करता के मेरे, इसके खातर सब कुछ करा करता के? तै चुप हो जा, तै कई बार कह राखी मन्नै, या रहेगी इस घर में। तू मन्नै बता या बात, तू ज्यां तै मन्नै ना लेके आया करता के इस घर में? डिम्पल, तन्नै मेरे गेल धोखा करया है। क्यां का धोखा करया है? जब बता दी या नौकरानी घर की। के बता दी? मैं अपने कानां तै सुणू हूँ। तो सुणे है ना, तो सुणे जा, कोई दिक्कत कोनी। इसनै घर तै काढ दूंगा मैं। इसनै क्यों घर तै काढेगा तू? तन्नै इसकी तो जिंदगी खराब कर दी, तू मेरी ना और करेगा। करेगा के? तन्नै तो मेरी जिंदगी बर्बाद कर दी, तन्नै तो मैं कित्ते की भी नहीं छोड़ी। अरे तू टेंशन क्यों लेण लाग रही है? मैं इसनै घर तै काढण लाग रहा। क्यों? क्यां तै काढेगा तू घर तै? मन्नै भी काढेगा तू फिर पाछै घर तै, ठीक है? तो मैं मेरे माँ बाप की भी नहीं छोड़ी। डिम्पल, कित लिकड़ूं मैं इबे? तन्नै शर्म आणी चाहिए थी। अरे तेरा पहला तो ब्याह हो रहा अर दूसरी नै ब्याह के ले आया। बाबू, कम तै कम हम इनतै तो ठीक ए हैं। तन्नै शर्म कोनी आई? तन्नै दो जिंदगी खराब कर दी, ना तू इसका हो पाया, ना उसका हो पाया। अच्छा, तन्नै तो काल तीसरी पसंद आ जाएगी, तो इसकै धक्के मार देगा। अरे शर्म कोनी आएगी तन्नै? या भले घरां की बहू है, तेरी मार खाई कि मैं मुंह मानदी वा बात कह देंदा, सारी सुणी, अर तन्नै इसे के धोखा करया। बाबू, कोई बात कोन्या, इब अगर इसनै या पसंद आ रही है, तो ये रह लेगा इसकी गेला। मैं चली जाऊंगी। किसी बात करै है बेटा तू? क्यों चली जाएगी? जा तो जाएगी। ब्याह के तन्नै हम ले आए थे और कित्ते कोन जाणा। अड़ै रहेगी तू। हाँ काजल, हम तो इसनै जाणते भी कोन्या। इस घर में तू ए रहोगी जीजी। तो फिर इसकी के गलती है? इसनै तो बेरा ही कोनी था ना। तो नीचे नीचे के खिचड़ी पकाण लग रहा है? तू न्यू ना सोचै, थारे दोनों के बीच में मैं आई हूँ। मैं चली जाऊंगी बेबे। तन्नै तेरा जवाब मिल गया ही। अगर मैं चाहूँ ना, तेरी थाणा में रिपोर्ट दे सकूँ हूँ, पर मैं इनके मारे ना देती। ठीक है, लाज शर्म रह रही है ना, तो इस देवी जिसी लुगाई गेला घर बसा ले, अब तो नरक में भी जगह नहीं मिलेगी। सही कहा भैया, भाभी तै माफी मांग ले, के बेरा या मान ए जा। मन्नै माफी की जरूरत कोनी देवर। बेटी। मन्नै के बुरा करया था माँ इसका? किमे बुरा कोन करया बेटा। था के इसका सारा काम करया मन्नै, इसकी मार खाई, इसकी गाली सुणी, अरे सब कुछ करया। माफ कर दे यार, गलती हो गई। बेशरम। सीख ले किमे इस बहू तै, खानदान आड़ै दिख्या करै सै। गलती होगी माँ, दोबारा ऐसा काम कोनी हो। शर्म आणी चाहिए तन्नै, घर का बड़ा बेटा है तू, तन्नै तो जिम्मेदारी समझणी चाहिए। अर तन्नै बाळकां आली हरकत कर दी। बाबू, मैं बहक गया था। बहक गया था। बाबू, एक मौका और दे के देख लेवे, के बेरा ठीक ए हो जा। ना बेटा। मेरी कदर ए कर लेवे। देख ले, इसका दिल कितना बड़ा है, इब भी तन्नै माफ करण लाग रही है। आज पाछै इसा काम कदे कोनी। हाथ ना जोड़ो जी, हाथ तो मैं जोड़ लूंगी, बस, बस मेरे गेला या सलूक ना करो। मन्नै आपका कदे बुरा कोनी चाह्या। दोबारा कोनी। अर आगे तै इस बहू पै हाथ ठा दिया ना, रिंगट तेरे हाथ काट दूंगी मैं। ना। सोच लिए ये बात।